काई कच? हा। आगडी शीख। लागती मांग भीक। आणि ओर पच मांग भीक। हा। दशरथ राजारी कतरी तांडरी रे? तीन। अभी ई तीन तांडरी ले जाच। हा। इथे ई। ई। ई सोन मिटको। आणि ई? ई किरखंडो। वा रे किरखंडो। सरदाटी धाव कुपाटी पर्यंत। आणि वो वाडे लगू जान पछी। दिख, दिख। तवा तो नचो। हाले वाळा हो। बाई तांडरी ले जाय। हाय, नचो नचो पाणी काढा। हाव। दशरथ राजारी तीन वेती राणी, दशरथ राजारी तीन वेती राणी। ए तीन वेती राणी रे, एकी कोनी जाणी, तीन वेती राणी हो, एकी कोनी जाणी। ए दशरथ राजारी तीन वेती राणी, दशरथ राजारी तीन वेती राणी। ओ! एकी कोनी जाणी ओ मा। अरे तो कोनी पाणी। पैपे पाणी देणू लागत, बंद ढकले राव। तीन तीन ले जातो तो। झोक मारा। काय? हा? नी रे। ए। आतरा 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 तमार बगले माई बाई रेता एकी जणे नी कना बस तमार कन मसालो छे। छे, छे। पैपे ढकण बंद छे दूरो। बोल का? हा। खुर्ची मोटर न टाटर लगाओ। अरे झिंगा, मार साम देखो। मार 60 वर्ष एक पण तमार तो अवडी कोडी बाया करे, नाटकी नाटकी पिंडीरी येला कजाय नी घरेर बाई हुन। साबण नी। हावी? माताबाई काई केरीस? हा। दशरथ राजानच केरीस। हा। कुणसी मोटरेन टाटर लगाओ छो रे, कुणसे बागे पाणी छोडो छो? हा। इनुन काई वाटच? हा। हमारो पाणी छे। हमारे। कुचरो रे वेलाटी बुंदे बुंदे। उजर करडा कट को किदी की हे पट को पडत नाही पडे। आणि इनुन काई भरोसो छे? हा, हा। कनाई आऊ करे। बना भरोसा रा। बगर भरोसा राव। हा। तीन तांडरी रेता। हा। नीलाबाई केगी। हा। तीन तांडरी रेता तो होम लगार काई कारण रे भा? मरद वो कारण वतार रे। जरा पैपे ई पाणी। वतार। इधर की ई वतार। जरा पैपे पाणी कोनी रख। निरे, येतला। जरा पैपे पाणी सुकाको। नी भिया। हो। ओर चालू जगो। हा। सेवक तमार होम बड़ा लगावे वाळा। हा। तमार होम हानो लागी कोनी। हा। शेवट बाईर गरज लागी वत बाईर। कोणच बाई? हा। हा, सारखा लागे छोरी होता। ओर चालू कसं? हा। हे कुणसी मोटर ना ए वेंडो। ए। इनुन काय वाटरो? हा। आप कधी कधी केते इडचे। बाई, ये सतीचे। हा। चार झिंझा पडून लिहाय, गुप्त लिहाय। अरे बाई पावर छऊ। वा, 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 चार बोंडरी पार कीदी। चार झिंझा पर गिफ्ट लाई तमार सा। हा, ई काय केरो? झिंझा पर के। वा, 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 ई काय का? हा। ई देखी सचिन, ई देखी। हा। ई गुलाम। हे सर। ई गुलाम हे तर एवढी। आणि सचिन। ई सचिन। नाटकी, नाटकी एवढी सांगितलं। आता काय केरे? हा। तीन तांडरी, वो, तीन चार झिंझा पडून ले नाही। हा। तीन छोरी ने एक छोरा। हा। मेरे बीवी बच्चे। मैं पालूंगा। मैं स्कूल पढ़ाऊंगा। तुझे झिंझा पडून ठेकरो द्यावा, नाक ठोकरो मर जा। अन खेर झिंझा पडून काय कर, मेरे बीवी बच्चे। अन गुलाम हे तर। ई गुलाम हे तर। बुमडी मारलो। मोदी जी, योगी जी, मेरे ऊपर कृपा करो, दया करो, मेरे बीवी बच्चे वापिस भेज दो। 13 लाखेर बंगला येते ना काही घंटा हलालो तो सौदीम तू 4-4 वर्ष। एवढी सचिन ट्राय मार। बाई, बाई, मोठा आहे रे, फुटा मजबूत आहे। ए, वो चालू कसं? हा। सांभाळ भजन। हा। बोलता? सपने मा यार, सपने मा। ये छ। धड़कन। सपने में मिलती है। बस वो न कहता। हा। वरो खूटा माझा बोटाचा। काई? तू दंड थेपडी? हा। जो अभ्या थेपडो? हा। भाई, फुट जाय तो कोण राख भाई, हे या। ई देख एवढी। हा। ई हेट मुंडी घाल। वा रे। एवढी मुंडा का मुंडा। हा, हा। तू करण ले जायची नी मत। हा। हा, बस तारका जागा धरे। हा। तम दो तीन जणी तांडरी छो नी। हा रे। या कुंडे तांडरो। जना तो वेरे ते लकडी। नचो न, नचो न, पाणी कारण छोड मेली जणू। मुंडे पर चेरा काही छ काई? थांब दशे। ए, हमको छा। टकाटक। ए, हे। आणि तम जो नवके छे। बेस तू। नवीन चाले वाला। बेस तू भी गोडा। अरे, ए, वा। वा रे वा। हा। ए भैया, ए! जेरो खूटा मजबूत चालत रे, वो गावडी दाबडे वावा। हा। एवढी दशरथ राजा कन बी काही कोनी र। हा, हा। तीन बाई रेता, वांगडी हिंडरी दिखत राजा रे। हा। ओ भावान किदे। हा। जरा ये राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न काई तमार औलाद छ का? तमार बापेर धरती लाये तम। तमार काई वो बीजा है तो पेरे। सुकान टन टरे को तमार बीजा। ये तमार छे छिजा पर, तमार असली काई छ? हा। तो दकावनी। दकावनी। तमार कन तीनो गोदेम लेतानी, हा। चल मेरे संग, चल मेरे संग करेवाळा हो। हा, खाली निका, खाली निका, मारी तांडरी, हा। मारी तांडरी, हम, हैदराबाद मेल दो इनु शंका सेठ 10 रुपया करे आवते। केर कदे? आय, आय। तारो खूटा माझा बोटाचा। आता काई मामूली समजो छो काई? हा, हा। बाई मामूली छेनी। हा। येन कत नारी नारी मत को यारो, नारी रतन की खान। वाह, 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 वाह। कोई नारी से जन्म लिया राम लक्ष्मण हनुमान। एक जन्मे ले वसरिया पसरिया थावरिया सेरो नाश करेगा। नाम, नाम तो के तो? हाँ? हमार भाई, हाँ। आपा पवार। वाह। ठीक भाई, इनो कन काई खुटा मुटा छे, आज भले, हाँ। हेड रेस के 500 रुपया। दिनो। 500 रुपया हमार पापा, हाँ। 500 रुपया बहुमान दिनो। हाँ। ए भैया, हाँ। अतरा अज्ञानी मनक्या रही है। हाँ। आवडा इनो कन अतरा ध्यान र, हाँ। इनो कन ज्ञान र। हाँ। पण तमनो अतरा करे कारण छेनी। तमनो नंदा तांडरी करले लाता छ। हाँ। एक छ। हाँ। मन एकी, हाँ। नीलाबाई, हाँ। आणि आपण संगीताबाई। हाँ। अब तीन तांडरी। हाँ। तिन्ही तांडरी काई करो छो तो? काई करो छो? कुछ है क्या तुम्हारे पास मसाला? मसाला, मसाला। ए भाई। अरे, इधर सुन ना। हाँ। अरे, सुन ना रे। ए भाई, केरो तो। काय? बाई क लागो झाडे बेसन दिन, मग होते ना तो फटाफट उठूस क लागो। या भगवान। आवडा मर्यादित बाई। अरे बाई मनक्या, नी बाई हो। हा। आपण कधी संडासेन बेसाचा या। हा। आपण तळवार नख दकाय जायचं नाही, तमस कोनी। सात आठ जणी जायचं होतं। आपण 10-15 जणी जात भेट जात वर लगवीन जर बेटी। हा। हमार नख दकाय नी। हा। नी रे, हा। तब मन को, हा। तू आप्या, हा। अन ऊपरलो। हा। देखो। हा। तम तिन्ही को मने। काय? हम तो हेड बेसन लगी कराचा भा। हा। तो हम हात मात काही लगाडा नी। हा, हा। बेसा जो उठ्या, हा। पण तम नु हात का पकडे नु उपरो छो। दुसऱ्या घरी कवरिंग करू। कोनी बन? हा। ही वात काही छ। का? काही तमरू केरी शराब बराब छ। आता दादा उधर जाते। हा? अरे वेट। हा? 2-2, 3-3 लाख रुपया रे। वेटिंग रच। बिल्डिंगेर कानी। हा। अन कती जान ऊपर जा। हा। कती। हा। पछ मर्यादा ज्यादा केन छ? बाई छ। काय रापचिक कर रा। लचू डबडा जरा। वा। आणि संडासेन बेटी, तम बडापड उठ जावचो। अरे ये। वडी का जायची? हा, हा। आगेर बात कनी। काय? संडासेन बेटी तम उठ जावचो, माटी आहे, एकच माटी आहे। आणि एक माटी जरा, आपण यात्री बेटी दे झुलर मारो। हा। शेजारदा संडासेन बेटी। हा। तो हम एक माटी देखन, एक गामेरो कोर कानी आव, ओन देखन उठाचा। हा, पण हा, हा। एकदार काय किदी? काय किदी? वायान जामेली। वायान जामेली सुद्धा। वायान जामेली। हा। वायान जामेली, इदगे ई संडासेन बेटो। हा। इदे की। हा। आणि शेर आंग मरू। हा। मन राटी जरा। हा। हातेम काकरा पकड मेली, गीत गाती नाचती चली आरी। हा। ई काय कर मेलो? काय कर मेलो? कुकडी काय हिंडा पर बेसले। हा। जो बेचा तानी नु टेक दे, मोबाईल मांगली मार। इदे की। बाई, उठे उठ, वो बात अबे क्यों? अबे अबे उठ, काय हेटर पकड उठ, ऊपर पकड उठ। चेटी, चेटीन पकड, पॅटर्न पकड केलं होतं तर अवघड लाग जाय तो बरोबर। तमन काय पकडतो आहे नी? हा, हा। कोण कसा? हा। अरे चेटी चाला चोरा। चेटी चाला गोरी आवा, रथ मारो धारो। कसं है? इसको क्या बोलते हैं? हाँ। क्या बे? इसको बोलते हैं, हाँ, भारती की झलक सबसे अलग। हाँ। आणि पटायचं, खूप पटायचं। अमिताभ बच्चन एक शायरी केतो, मालूम छे? काय केतो? वाह, वाह, मर्द को कभी दर्द नहीं होता है। ये मर्द छे। हाँ। अमिताभ बच्चन कई बात। हाँ। अमिताभ बच्चन के लोगों, हाँ, मर्द को कभी दर्द नहीं होता है। हाँ, हाँ। ये मर्द। ये मर्द। आणि पण नाना पाटेकर वाट कळी। वा, फोटो रिव्यू। वो काय के? हा। अरे शाला। अरे साला, हाँ। एक मच्छर ने आदमी को हिजड़ा बना दिया। हिजड़ा बना दिया। केल कहते? हाँ। अरे छेटी चाला छोरा, छेटी चाला छोरा। लक्ष्मण न तारो भरत आणि तारो शत्रुघ्न। हा, हा, जा, पिसा दे। ल, ठीक तेल काढा कीची के ताणी। भारी काढी। हमार भिया। हा। साहेबराव जाधव। हा। ई तो शेरनी अलग से केताड़ी। हा। 201 रुपयारो बहुमान। हा। आणि हमारा, हा, मराठी राठोड मार समधी। वाह। काई देख रो रे मन तो। भारी नचोरी चला बाई। सुकार। अरे। सुकारची हमार बोरे धारे। हा। 501 रुपया बहुमान आयो। बोरे धारे पर सुकार खालो का? ताकत म्हणून मालम छ, साहेबराव भियान बी मालम छ। हा। हमारा, हा, मारुती राठोडे मालम छ, सेन मालम छ। हा। एक बाई लार, हा, अबे, हा, इनून पूछ सात सात महाराज लगाते। एवढी पूछ, एवढी, एवढी। दिनेश महाराज है। हा। हा। दिनेश भाई मोरी बेटोस। हा, तना, अब गोरिया मन जगोण। हा। वळान ले जावळो छ। हा। अभी वळान ले जावळो छ। हा, हा। अब ये हमें ती वाया करे ना मेले। पहिला तो छडायच कोनी हो। किरको अनुसार पग लागी गच, अनुसार गच बाळा पणाई गच, हे येंडे हो। हार मान लो। हा। हमें ती हे नी। हा, हा। तमार सवाई काय हमार बॅटरीम चार्जिंग भराय नी केन हार मान लो। हा। 5 मिनिट घ्या पण घ्या। बाई गरज लागलो होतं। अरे, इनो वाटच, हा, सारी फोकसच हमार सगळं। घ्या। ये लाईटे लग री, डेकोरेशन हमार चालू। पण वत पिन मार बी छे। मार पिन काढे न तार एकले पिन घाले किली खप। अंधारो हट। शपथ घेता। हा। जना भिया। अब देखो देखा। हा। अभिया। हा। अन गोरिया। हा। दोई एतडू हाना मेले। हा, पारो दोई गोरिया। एतडू। हा। दोई एतडू हा मेले, हमार भाई हो बेजा ताड़ी से, मार काका दादा बेटे सगाई नातरा करना के। हा, हा। वाया करना के। हा। अन अब काई कर मेले छ? वाया करे तयारी करे छ। अब वाया तयारी कर मेले, बामणे बोला मेले, अब बोला मेले, बामण मंगल टीका बोले वाळो छ। हा, हा। अन अब बामण पुत्रो छे दोई एतडू तम काई लाय छो? हा? जरा अभिया कच, हा, म कुकू लाय छु। हा। कुकू वाळा आन उबर गो। हा। गोरिया कच, हा, म गळे माई ताळी लाय छु। ताळी वाळा आन उबर गो। हा। आजी केरो छी। हा। विठ्ठल केरो। हा, हा। आ म के लागो। साडी वाळो छु। साडी वाळो छु। हा। साडी वाळा आन उबर गो। हा। एक लाय केरो कुकू, हा, एक केरो साडी। हा। आणि एक बंगडी, हा, जोडवा से हमार छक लागो। हा। ये हमारी तांडरी छकना वो पाच माटी काई केरे। हा, हा। ध्यानेम भजन लो। लो। पाची माटी केरे। हा। कुकू वाळेर नाम लेते साथी कुकू वाळा आन उबर गो मंडपे। हा, हा। ये मंगळसूत्र वाळा कतो मंगळसूत्र वाळा उबर गो। हा। जोडवा वाळा कतो जोडवा वाळा उबर गो। हा। बंगडी वाळा कना बंगडी वाळा उबर गो। हा। साडी केते साथी साडी उभी आन उबर गो छ। अब वो काई केरे पाच माटी। हा। ये हम बणा मेले तो हमार तांडरी छ। हा। अब तमार तांडरी कुछ कु करन ले जाव छो केतानी। हा। अब आजी मंगल टीका बोले कोनती। हा, हा। मार गळेम ताळी घालो कोनती। हा। मार हातेम हात झलो कोनती, फेरा फरो कोनती, जना पाच माटी केरे हमार तांडरी। हा। अब तमार दोईरी तांडरी कुछ। हा। ओ केतानी हमने वळान ले जा, वळान। तारी निशानी काई जमाना के। रामेश्वर। रामेश्वर। हमार भाई, हा, रामेश्वर। वा, वा, वा। ममदाकर। हा। और भाई समधी भी। हा। 500 रुपया बहुमान आयो। हा, मार भेनेन को वळा। हा, भेक के दे तू, अब वो दी चिठी वाचे कोनी के। 100 रुपये। सकुबाई। सकुबाई पवार मार भेन, 50 रुपया बहुमान, धन्यवाद। आणि सागर बाई, ओर सामती 50 रुपया, आज एक 50 आले। हमार बाई तिरुपती मेडिकल होनू सामती 101 रुपया भमानच। बाई केरी छ। हा। पाच माटी हुबेच रे आना। वा, वा। कु ले जायची मन तांडरी करन। हा। अब काई म पाची साऊ जाऊ, हा। तार साऊ आऊ। हा। वातच बामण खडी हुबो हेरो। हा। तार मंगल अष्टिका बोलरो कोणती। हा। तार हातेम हात लीधी कोणती। हा। तू फेराई फरो कोणती, मार गळे मंगळसूत्र छे, मार कपाळे कुकू छे रे। हा। वो पाच माटी केरे हमार तांडरी छ। हा। अब तमारो काई खुना छ जको के जाणो, हमने वळा ले जाणो, न तो हमार पेटिया पेरले हेर सो जाणो। वाह। हा, एक केरे ते उतार। काय? ओय, माटी मरगो जको लागो मार ताळी काढेची तू। रंडकी वेची के ताई। अरे वो काई कानी करा हम? हा, वो तो छे। पहिला तांडरी बनाओ। हा, पहिला पहिला तांडरी करो। हा। अरे दुसरे देखन तांडरी मार तांडरी छे तो चाले नी। हा। भारता बाई प्रश्न छे, ये पाच माटी दो छो, तम दोई ले जाओ छो। ऐ? तमार कन काई छेनी, हमार कन कतो पण उनु लाजा माता। हा। केल कच? हा। तारी निशाणी काय? हे वेंडे, ओय। आवडा आवडा माटी तो हम तीन तीन तांडरी धडी टाकेरे छो। हा, हा। जना अग्नि घाले, हा। जना होम हवन घाले, हा। जना जको एक प्रसाद आयो। हा, हा। राम लक्ष्मण काई तमार पेटेर छे काई, तमने ओर के जाऊं खबर। हा। अबे लोगो, आणि दे ई। केरं तर? ई काका, भजन बोल रो। काका लागत का? काका बेटा छ करन भजन बोल रो। कत छ? कत, कत? तार भाई छोरा छ काई? नी रे। हा। ए चश्मा। हा। हनुमान तार भाई छोरा छ काई? को? काका बेटा कती हगे? को? जना जको प्रसाद निकळो। वा, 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 वा। अरे वो अग्नि कुंड माईती निकळो। हा। जना जको कलागो। हा। सारी देवलोक घोर पडतो तो एक बाल बच्चा छेनी के। हा। जना जको वो प्रसाद, हा। ये तीन राणी र। हा, हा। कैकेयी, कौशल्या आणि सुमित्रा। पण पहिला केन देर? वा, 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 वा। पहिला लाडेर येती। कोण? कैकेयी की। कैकेयी। हा। ज्यादा प्रेम करतो तो पर। हा। पण पहिला प्रसाद जको कैकेयी हातेम दिनो कोनी। वा, वा। सुमित्रा हातेम ने, कौशल्यान दिनो। हा। सुमित्रान दिनो लास्टेन। हा। कैकेयी दिनो। रीस आई। जको रीस आवगी। हा। जना वो जको वो बराबर लीधी कोनी। हा। पडगो। हा। जना जको ओर माई रिएक्ट करा जको ना। हा। समेळी वटा लेगी, समेळी। लेगी। हा। अंजुना माता पेटी वेरी ती तपस कर। आज एवढी अंजुना। हा। एवढी अंजुना, एवढी देख। हा। ये दर्शन तेर का छिजापर। हा, हा। देख कते ती छिजापर आमेले। हा। आज एवढी अंजुना माता। हा। केर छोरी वो? वा, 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 वा। कोई कच गौतम ऋषी। हा, वा। हा। जना जको अंजनी माता श्राप लाग मेलो तो। हा, बाप श्राप दिनो तो कना। हा, वा। वा, वा, इंद्र घरे माय जना, अहिल्यार श्राप मळी जना। जे सार जको मुझको आंधळी हेताड़ी, हा, हा। जंगले फरे ती। हा। गौतम ऋषीरी छोरी। हा। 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 वो तो वन कच। हा। गौतम ऋषीरी छोरी जको। गुणवान। गुणवान। हा। गौतम ऋषीरी छोरी हा गुणवान। गौतम ऋषीरी छोरी रे गुणवान, बापेर सरापेती तप मांडी जात। वा। जे सारू कच। हा। गौतम ऋषीरी छोरी रा गुणवान। हमारे ऋषीरी छोरी रा गुणवान। अरे दीनो सारा तारा होरी बेटी रे। अरे आंधारी वेदा सारा जंगले। हमारे ऋषि। मांडले तरी आंधळी आंधळी. वा, का श्राप दिनो वना? हा, का श्राप दिनो? वा, वा, वा. ई पापी इंद्र. हा. जको अहिल्यार घरे मा आयो तो. हा, हा. जना जको गौतम ऋषी हंगोळी नगर गो तो. हा, हा. ओन पूछो? हा. बेटा के लागो, आपण घरे, आपण घरे कोई आयो तो? हा, हा. बा के लागो, म आंकी मिचन सुती ती, म केनी दिटी कोनी करा, तू आंकी मिचन सुती ती तो आंधळी हे जाईस. हा, हा, हा. के श्राप दिनो, जंगलेम जातानी तपस्या मांडरी. हा. हनु हात कररी. हा. पण एवढीच कोई प्रसाद जे पडो तो. हा, हा. हनुमानेर कानी सामळ विठ्ठल महाराज. हा. एवढी प्रसाद बहु आंधळी आंधळी हात नू करती फररी. हा. आन जे समेळी हनु पाळन वडी जारी ती. हा. जको ओरे, ओ माईती छुटन जको, हा, हा. ओरे हाते माई पडगो. वा. पण एकच केनी. हा. पण अंजनी पुत्र क, वायु पुत्र क, हा. पवन सुत क, हा. आणि केसरी नंदन क. वा, वा, वा. देखू छोरा. हा. पण एकी बापेरो पतो छेनी. हा, हा. एकी बापेरो पतो छेनी. हाय. खाली म्हणून के मेले वाळे पडो के वायु पुत्र के दिने, हा. केसरी नंदन के दिने. वा, वा. अरे भिया, हा. ऊ बापेरो कोनी. हा. पण अब प्रश्न तोन ई छ विठ्ठल महाराज. हा. म केरी छू, होमे माईती एक लाडू निकळो, हनुच समज. हा. होमे माईती एक लाडू निकळो, जको ओन तीन भाग कीधो, कोण? दशरथ राजा. हा. तिन्ही राणी दिनो, एक राणी रिशेती हेट फड फेक दिनी, एक भाग हेगो. वो माई समेळी पाळे नगर गीच, ऊत जको वो समेळी मुंडे माईती छुटन अंजनीरे हाते माई पडोस. मारुती जना भजन बोलो. बेटा पेटे माई जको कपडा मांगो, हा. सवा हातेरो कपडा जको याडी मुंडे ओढीन गली. जना पेटे माईती लंगोट घाले ना, तारी भुंगळा आहे कोणती हो. वा. आणि उस मारुती केगो, मग जे जी आमेलो पापी, जे पापे घरे माईती आवनी केनो, ताळे माईती हनुमान बाहेर निकळो. वा. मुंडी हलारो जको देखो तो सही। एकटा हाणू झाला। आपण अब काका केरो छ। हा। काकार बेटा राम आणि हनुमान तू देची। द। खाई नु कुटरोची रे नु। नु कुटनी नु। हा, दे धाक। चेतारू कच भिया। हा। येन के मेले छ। हा। ज्ञान से ज्ञान लड़े, ध्यान से ध्यान लड़े। बात से बात लड़े, हाथ से हाथ लड़े। अन मौका मिले तो साले लात से लात लड़े। ओ। जरा देखो, हा। अब देखो, हम तो छोरा ओरो छ। हा। आणि एवढी देखो रावण छ कची। हा। पालन ले जात का धमनोन। हा। कतरा को मारो तोरा उड़ी राय। कतरा को मारो तोरा उड़ी राय। कतरा को मारो छो हुडी रे, तारे लंकाम घालू छु लुडी। ये तो बाळेवाळी। हा? बाळेवाळी। वा, वा। मालूम छे का? लंका केरो येतो पार्वतीरो। लंका केरो र। हा। अरे पार्वता एक दाड काई कीधी शिव भगवाने? हा, हा। काई रावणेरो लंका र काई? रावणेर याडी धडीरो र काई? लंका र शिव पार्वतीरो। वा, वा। पार्वता केलं। हा। भगवान। हा। तू भस्म घसलेलो गोये जंगले कतराक दाड फरिया के लागो। हा। आणि आपण बी एक जगह बेसन आसरो कर। हा। ना आसरो कीधो। हा। आसरो कीधो तो कीधो, पण असो सुंदर बंगला बंधायो एक। वा, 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 वा। हा? जेन लंका कचो शिव आणि पार्वता छ। हा। पण वर होमेम बलाते के। वा रे वा, वा, वा। जे आपण घर बांधायचा, हो का नाही साहेबराव? हा। घर बांधायचा वर शांती करायचा नाही। हा, विश्वकर्मा भांदव। हा। हा। पाच जो घर वर होम घालच। हा। घरे शांती करच ना ब्राह्मण बोलावच। होम हवन करे। जना जको ई लंकार शिव आणि पार्वतार पण वो धर्मे माई जको कुबेरेन देना के। हा। आणि चोट्टी वाला देरो, हा, हा। कुबेरे कधी झूठो पत्र लखतानी लंका ले मेलो तो। हा, केंता लंका तो वो उंदार पार्वता श्राप दे मेली ती। हा, रावणेन। हा। अरे एक ही दुसरेरो घर था। पहिलाच कधी दुसरे घर उजाडे तो आपणो घर आचो रे निके। उंदार श्राप है तो एकदा दुसरे लंका खोसल लीधो छी। हा। तू ही कोनी रसन लंका कोनी रे के श्राप दे मेली ती। रुद्र लीतानी अवतार लीतानी आन बाबा। केतानी उजाडना जको। हा। मारुती के कोनी? हा, 11। हनुमान जको 11वां रुद्र अवतार लीधो जना कना लंका मारो ना 11वां। जरा पार्वता पूछड़ी पड़े। अन कोनी कच? हनु प्यांट करले, करले नु, करले नहीं रेस नु। अन तांडरी करस कस कोई। तमने दिखारस के तांडरी मांडरी झंडा वाली देखी, ये एक, इधर ये एक। वाह। जे सारू भिया, हा। कोण के बोले ज्ञान। हा, हा। ज्ञानती लोनु कोई भी लड़तो। बरोबर। केन कच? हा। कतरा को मार दियो। कतरा को मार दियो। रे भजन। वा। जरा वेळ लागला। छोटा मारुती। हा। जय सेवालाल। जय सेवालाल। एखादी हेटे देई थंडो वेरो, उपरे देई थंडो वेरो, जरा पेटेम घालन गरमतो कर। हा, चाया, चाया ला।